मी गेल्या नमस्कार सांगताची आयचे या संगीता कार्यक्रमाक तुम सर्वांक स्वागत सांगतास. प्रथम जावन आमगेल्या पेंटे देव जावन आशिल्लो श्री वीर व्यंकटेश आलोडगासकर आनी मठा आराध्य देव व्यास रघुपती नरसिंहाल्या आटोव करून तदनंतरी आमगेल्या वृंदावनस्थ जावन आशिल्ल्या परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्याल्या दिव्य चरणाक वंदन करून आनी मंगळूर पेंटेचे बरेपणा खातीर मंगळूरांतू चातुर्मास व्रत स्वीकार करून आशिल्ले तसले आमगेल्या परमपूज्य काशी मठाधीश श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वाम्याल्या दिव्य चरणाक वंदन करून आयचे कलाकाराक स्वागत करूक हांगा राबिल आसा. आजी विशेष जावन कारकळा गांवांतून आमगेल्या सुरमणी महालक्ष्मी शेणे तुमगेल्या इदराक भजन संध्या कार्यक्रम दिवच्याक आयिल्लो आसा. प्रस्तुत हन्नी हांगेला आनो डॉक्टर प्रकाश शेणे आनी श्रीमती भारती शेणे आनी सान प्रायरी साधारण 3 वर्स प्रायरी आमगेल्या परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्याल्या आशिर्वादारी आनी हे म्युजीक तांगेल्या प्रवृत्ती जावन घेतिल्लो आसा. आनी हांगेल गुरू जावन आसाची ग्रामी अवॉर्ड विनर पद्मभूषण मोहन वीणा मास्ट्रो पंडित विश्वमोहन भट आनी प्रस्तुत हन्नी अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडल हाजे विशारदा कंप्लीट केलेलो आसा. आनी परफॉर्म केलेल्या मुख्य स्टेज केलो आसाची संकट मोचन हनुमान वाराणसी, सप्तक फाउंडेशन अहमदाबाद, उस्ताद आमिर खान फेस्टिवल अमृतसर आनी जितेंद्र अभिषेकी फेस्टिवल असल्या सुमार होड वेदिकेर हांणी हांगेले परफॉर्मन्स पर दिलेलो आसा. ताजे नंतरी भारतांतुला 20 राज्यांत हांणी 20 राज्यां पेक्षा चड राज्यांत हांणी हांगेले प्रोग्राम दिलेलो आसा. विशेष जावन हांणी अमेरिकांत जालेले तसल्या कार्यक्रमांतय हांणी परफॉर्मन्स दिलेलो आसा. ते हायलायट जावचे कसं मारी हांकां ते पंडित रविशंकर सितार मास्ट्रो भारत रत्न पंडित रविशंकर हांणी तांकां आशिर्वाद दिलेलो आसा. तशीच आजी हांगेल एवॉर्ड जावं सांगता आसा सुरमणी फ्रॉम सूर सिंगार संसद मुंबय, अभिनव कला सम्मान, संस्कृती दर्शन आळवास मूडबिद्रे असल सुमार हांणी टायटल्स हांगेल्या घेतिल्लो आसा. तशी हांव चातुर्मास समिती तर्फेन हांकां ह्या कार्यक्रमाक हांव स्वागत करता. हांकां तबला रे आज सादीत आसाची आमगेल मंगळूरचे प्रसिद्ध तबला कलाविद श्री राजेश भागवत, हांगेल गुरू पंडित माधवाचार्य उडुपी आनी तदनंतर आज हार्मोनियमारी साथ दिता आसाची श्री हेमंत भागवत, हांगेल सुरवे गुरू जावन आसा शंकर शेणे. आज सद्या तांणी बेंगलोर आसूचे पंडित रवींद्र काटोटी सर हांगे लागीं तांगेला अभ्यास करता आसाची. आनी ताळेरी पांडुरंग भागवत हांणी आसाची तांकांय स्वागत. आनी मुखारी आतां सोलपेळान हांगेल्या महालक्ष्मी शेणे हांगेल कार्यक्रम सुरू जाता. तुमी सगळ्यांनी हे कार्यक्रम आयकूंक म्हणून निमगून घेता.
ओम श्री हरि गुरुभ्यो नमः. वेंकटरमणाला व्यास रघुपति नरसिंहाला चरणारी साष्टांग वंदन करून वृंदावनस्थ श्रीमद सुधींद्र तीर्थस्वामी चरणारे वंदन करताची काशी मठाधिपती श्रीमद संयमेंद्र तीर्थस्वामीला आशीर्वाद मागून घेताची या कार्यक्रम प्रारंभ करच्याका इच्छे पावता.
ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಪಾರ್ವತಿ ನಂದನ ಸುಂದರ ವದನ ಪಾರ್ವತಿ ನಂದನ ಸುಂದರ ವದನ ಪಾರ್ವತಿ ಪಾರ್ವತಿ ನಂದನ ಸುಂದರ ವದನ ಸರ್ವಾದಿ ಸುರವರ್ಯ ಶಿರವಾಗುವೆನು ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಆದಿಪೂಜಿತ ನೀನು ಆದಿಪೂಜಿತ ನೀನು ಮೋದ ಭಕ್ತರಿಗಿತ್ತು ಆದಿಪೂಜಿತ ನೀನು ಮೋದ ಭಕ್ತರಿಗಿತ್ತು ಮಾಧವನಲ್ಲಿ ಮನ ಸದಾ ನಿಲ್ಲಿಸು ಮಾಧವನಲ್ಲಿ ಮನ ಸದಾ ನಿಲ್ಲಿಸು ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿ ಎನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಎನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಪಾಲಿಸೋ ಎನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಂಭೀರ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ ಗಣಪತಿ
ಗಣಪತಿಯನ್ನ ಗಣಪತಿಯನ್ನ ಪಾಲಿಸೋ
ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ನಡೆದು ಬಾ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ನಡೆದು ಬಾ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ನಡೆದು ಬಾ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸಿ ನಿನ್ನ ಚರಣ ಕಮಲ ಕೆರಗುವೆ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸಿ ನಿನ್ನ ಚರಣ ಕಮಲ ಕೆರಗುವೆ ನಡೆದು ಬಾಮ ನಡೆದು ಬಾಮ ನಡೆದು ಬಾಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ನಡೆದು ಬಾಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ಮರುಗ ಮಲ್ಲಿಗೆ ಧವಲ ಸಂಪಿಗೆ ಸರಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಮರುಗ ಮಲ್ಲಿಗೆ ಧವಲ ಸಂಪಿಗೆ ಸರಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಮರುಗ ಮಲ್ಲಿಗೆ ಧವಲ ಸಂಪಿಗೆ ಸರಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಸರಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ನಾ ವರಗಳನ್ನು ಬೇಡುವೆ ಸರಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ನಾ ವರಗಳನ್ನು ಬೇಡುವೆ ನಡೆದು ಬಾಮ ನಡೆದು ಬಾಮ ನಡೆದು ಬಾಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ ನಡೆದು ಬಾಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ನಡೆಮುಡಿಯ ಹಾಸುವೆ
रंगलिया रंग पालटन धरी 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 केवळे अंतरी केवळे अंतरी केवळे अंतरी पालटेना केवळे अंतरी केवळे अंतरी पालटेना रंगलिया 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 रंग पालटन धरी रंगलिया रंग पालटन धरी रंगलिया रंग पालटन धरी
ಕೃಷ್ಣ ನಿನ್ನಯ ದಿವ್ಯ ಮಂಗಲ ಮೂರ್ತಿಯ ಕೃಷ್ಣ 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 ಮಂಗಲ ಮೂರ್ತಿಯ ಕಣ್ಣೆಗಳೇನೋ ಕೃಷ್ಣ ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಮಂಗಲ ಮೂರ್ತಿಯ ಕಣ್ಣೆಗಳೇನೋ
ದಿವ್ಯ ಮಂಗಳ ಮೂರ್ತಿಯ ಕಂಡೆ ಕಂಡೆನೋ ಕೃಷ್ಣ ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಮಂಗಳ ಮೂರ್ತಿಯ.
कृष्णा
सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण दीनकानि कही दुःख दीनकानि कही दुःख गुणसिंहो दीनकानि कही दुःख गुणसिंहो सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण संरक्षण तुझो धर्म नैवे साधु संरक्षण तुझो धर्म नैवे सोणका तू कृष्ण सोणका तू कृष्ण सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण सोणका तू अंकदेवा दीनबंधु कृष्ण
ಸಿಂಧೋ ಸೋಣಕಾದು ಅಂಗದೇವ ದೀನಬಂಧು ಕೃಷ್ಣ ಸೋಣಕಾದು ಅಂಗದೇವ ಸೋಣಕಾದು ಅಂಗದೇವ ಸೋಣಕಾದು ಅಂಗದೇವ ದೀನಬಂಧು ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ.
नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा योरे पोरा आमगेल घरा योरे पोरा आमगेल घरा योरे पोरा आमगेल घरा पुरंदरा योरे योरे तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा हळू हळू पाऊल पाऊलरी कशी नका ज्योतिर्भुलनी हळू हळू पाऊल पाऊलरी कशी नका ज्योतिर्भुलनी करी योरे योरे गौतरी करी योरे योरे गौतरी करी योरे योरे गौतरी तू गेल रूपात रायुवा गेलो आईलो श्रीहरी तू गेल रूपात रायुवा गेलो आईलो श्रीहरी योरे पोरा आमगेल घरा योरे पोरा आमगेल घरा योरे पोरा आमगेल घरा पुरंदरा योरे योरे तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा योरे पोरा आमगेल घरा योरे पोरा आमगेल घरा पुरंदरा योरे योरे तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा योरे पोरा आमगेल घरा पुरंदरा योरे पोरा आमगेल घरा पुरंदरा योरे योरे तुनंद कुमारा योरे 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 तुनंद कुमारा पुत्र सुंदरा यशोदेना पोशिले पोरा वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं देवकी पुत्र सुंदरा यशोदेना पोशिले पोरा देवकी पुत्र सुंदरा यशोदेना पोशिले पोरा अवलैता तुकाशी सर्वांगले जाम सुखा अनांगल सुखा जाम लागे आणि सर्वांगले जे वांगे जाम खायचं अनांगल मैं बेटी जाम गैस बोलो सुखा
हे उदाहरण म्हणाले ते प्रत्येकाला सहभागी तुझ्यामका मनाने तुका विधिकार कोणूच भक्ताला आदर देतात म्हणून आज व्यक्ती मुसलारी वेदनाई शांति देवा देवा संतोष के सुंदरी सर्वेशा आंगले सारे एक रुपये चापरो कोटला कोटला मात्र देवा मनांगले निगडा म्हणकी नाही और एक बंद लोक करतात त्यामुळे महाप्रभू संपूर्ण जगचे आणि ते वेळ असं 4 वर्ष प्रयत्न करा मनांगले देशजाम नात करू कोणे किंता ते देवा इतना सगळं तुम्हाला गेलं ना यारे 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 पुरंदरा यारे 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 पुरंदरा यारे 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 पुरंदरा यारे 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 पुरंदरा यारे पोरा किलघरा पुरंदरा यारे पोरा किलघरा पुरंदरा यारे यारे तुनंदा कुमारा यारे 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 पुरंदरा यारे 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 पुरंदरा यारे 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 पुरंदरा यारे यारे पुरंदरा ಸ್ಮರಣೆಯೊಂದೇ ಸಾಕೆ ನಗೆ ನಿನ್ನ
ಬೇಕೆನಗೆ ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸ ಎನ್ನ ಕರೆಯನಿ ಕೇಳಲಾರೆಯ ಜ್ಞಾನದೀವಟಿಗೆಯ ನೀಡಲಾರೆಯ ಸ್ಮರಣೆಯುಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ನಿನ್ನ ನಾಮಾಮೃತವು ಬೇಕೆನಗೆ ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸ ಎನ್ನ ಕರೆಯನಿ ಕೇಳಲಾರೆಯ ಜ್ಞಾನದೀವಟಿಗೆಯ ನೀಡಲಾರೆಯ ಸ್ಮರಣೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ನಿನ್ನ ನಾಮಾಮೃತವು ಬೇಕೆನಗೆ ವೇದವ್ಯಾಸ ಪಾಹಿ ಮಾಂ ವೇದವ್ಯಾಸ ರಕ್ಷ ಮಾಂ ವೇದವ್ಯಾಸ ಪಾಹಿ ಮಾಂ ವೇದವ್ಯಾಸ ರಕ್ಷ ಮಾಂ ಸವಿಯುವೆ ನಿನ್ನ ನಾಮ ಪೀಯೂಷವ ಅಂತರಂಗದಲ್ಲಿ
ಶಾಸನ ಒಲಿಸಿದ ಸಾಧಕರು ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರ
ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾದವ ವೀರ ಗೋಪಾಲ ವೀರ ಯಾದವ ವೀರ ಗೋಪಾಲ ವೀರ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ನೀ ಬಿಟ್ಟರೆ ಮುಂದಿನ್ಯಾರು ಕಾಯ್ವರು ಕಾಣೆ ನೀ ಬಿಟ್ಟರೆ ಮುಂದಿನ್ಯಾರು ಕಾಯ್ವರು ಕಾಣೆ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಮುಂದೆ ನೋಡಿದರೆ ಬಾವು ನುಂಗುತ್ತಲಿದೆ ಹಿಂದೆ ನೋಡಿದರೆ ಹೆಬ್ಬಲಿ ಹಾಕುತ್ತಿದೆ ಮುಂದೆ ನೋಡಿದರೆ ಬಾವು ನುಂಗುತ್ತಲಿದೆ ಹಿಂದೆ ನೋಡಿದರೆ ಹೆಬ್ಬಲಿ ಹಾಕಿರುತ್ತದೆ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನಂಬಿನ ಪಿಡಿದರೆ ಕೊಂಬೆಲ್ಲ ಮುರಿದಾವು ನಂಬಿನ ಪಿಡಿದರೆ ಕೊಂಬೆಲ್ಲ ಮುರಿದಾವು ಯಾದವ ವೀರ ಗೋಪಾಲ ಧೀರ ಶಿಶು ಅವತಾರದಿ ಪಶುಗಳ ನೀ ಕಾಯ್ದೆ ಶಿಶು ಅವತಾರದಿ ಪಶುಗಳ ನೀ ಕಾಯ್ದೆ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾದವ ವೀರ ಗೋಪಾಲ ವೀರ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ವಿಷದ ಕಾಳಿಂಗನ ಮಡುವ ಧುಮುಕಿ ಬಂದೆ ವಸುದೆಯೊಳಗಿಗ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ವಿಷದ ಕಾಳಿಂಗನ ಮಡುವ ಧುಮುಕಿ ಬಂದೆ ವಸುದೆಯೊಳಗಿಗ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ಯಾದವ ವೀರ ಗೋಪಾಲ ವೀರ ಯಾದವ ವೀರ ಗೋಪಾಲ ವೀರ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು ನೀ ಬಿಟ್ಟರೆ ಮುಂದಿನ್ಯಾರು ಕಾಯ್ವರು ಕಾಣೆ ಯಾರು ಕೈ ಬಿಟ್ಟರು ನೀ ಕೈಯ ಬಿಡದಿರು
आईचे सुंदर हे कार्यक्रम दिलेले तसला सुरमणी महालक्ष्मी शणे कारकळा हांका हृत्पूर्वक धन्यवाद आणि तांकां तबलार साथ दिले तसला श्री राजेश भागवत हेमंत भागवत हार्मोनियम मारी आणि ताळ्यारी पांडुरंग का हांव धन्यवाद देता आसा त्यांनी हे कार्यक्रम मुख्य प्रायोजकत्व दिलेलं आसाची आणि हे कार्यक्रम करू अवकाश दिलेलं तसं हांगा वेंकटम देवस्थान आडಳಿತ मंडळीक मिगेल हृत्पूर्वक धन्यवाद सांगतास आणि मुखारी भैरवीर एक भजन सांगून त्यांनी हांगेला माफी कोरका साऊंड्स आईचे सुरभी साऊंड्स हांकां हांव आभारी जावन आसा आणि एक भैरवीर तांगेले भजन सांगून आईचे कार्यक्रम मुक्ताय करता आसाची सर्वांकय धन्यवाद. कृष्ण नाम
लाभस्तेषां देवस्तेषां गतस्तेषां गणादयः तेषां Side Right now.
सिंहासनाधीशो कठारिवीरवेङ्कटेशो सर्वादिसिद्धिसिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा सर्वादिसिद्धिसिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा गोविंद हरि गोविंद वीर वेंकटेश गोविंद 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 दृढ़ भक्ति अनुशासन करि देवा का अर्पण दृढ़ भक्ति अनुशासन करि देवा का अर्पण चरण कमला का वंदन विधाता मधुसूदन श्री स्वर्ण गरुड़ वाहन पुष्कराक्ष नारायण श्री स्वर्ण गरुड़ वाहन पुष्कराक्ष नारायण मंगलापुर है पावन श्री श्रीनिवासाले दर्शन हृदय कमला तु लक्ष्मी निवास पद्मावती प्रिय हे श्रीनिवास हृदय कमला तु लक्ष्मी निवास पद्मावती प्रिय हे श्रीनिवास श्री विबुधेन्द्र प्रतिष्ठित श्री सुधीन्द्राले पूजित रथ सप्तमी च पर्व काल कठारी वीराले दर्शन भक्त जन दित्त तुलसी माला मिळता आमका बरेपणा सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा पुलकाभिषेकु गंगाभिषेकु सप्तमी दिवस संभ्रम श्रेष्ठ श्री शवीर वेंकटेशु कठारि वीराल आगम
ಸ್ವರ್ಣಪಲ್ಲಂಕಿರೀತು ರಾಜಗಾಂಭೀರ್ಯಾರೀದಿತ್ತದರುಶನ ಭಕ್ತಜನ ಸಕ್ಕಡಾಲೆ ಇಷ್ಟಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿಕರ್ತ ನಾರಾಯಣ ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರಾಲೆ ಪ್ರೀತಿ ಪಾತ್ರ ಶ್ರೀ ಸಂಯಮೀಂದ್ರ ತೇ ಅನುಕ್ಷಣ ವೈಭವಾನ ಜಲನೂತನ ಬ್ರಹ್ಮರತ ತೇ ಸಮರ್ಪಣ ಷಷ್ಠಿತಿಕ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸು ಮೃಗ ಭೇಟಿ ದಿವಸು ತಕ ಮಂದಹಾಸು ಬ್ರಹ್ಮರಥ ಚಳ್ಳು ಸಪ್ತಮೀಕ ಅವಭ್ರತ ತಕ್ಕ ಅಷ್ಟಮೀಕ ಸರ್ವಾದಿ ಸಿದ್ಧಿ ಸಿದ್ಧ ಸರ್ವೇಶ್ವರ श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा ब्रह्मरुद्रादिवन्द्यं त्वां भजे वेङ्कटनायकं निवारयास्वनिष्ठानि साधयेष्टानि माधव ब्रह्मरुद्रादिवन्द्यं त्वां भजे वेङ्कटनायकं निवारयास्वनिष्ठानि साधयेष्टानि माधव सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा सर्वादि सिद्धि सिद्ध सर्वेश्वरा सर्वेश्वरा श्रीदेवी भूदेवी सहित हे श्रीधरा स्वर्ण सिंहासनाधीशो कठारिवीरवेङ्कटेशो गरुडारी बैसोनो
अभिमानो कोड्याला कायला सौभाग्य गेमनो कोड्याला आईला सौभाग्य गेमनो मक्तना दित्तलो चुक्तना
ಕಡೆ 76 ಜನ ಬರಲಿಲ್ಲ ರಮ್ಮಂದಿರಂಗೆ ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಮೀ
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल